बिमला उराँव गही एड़पा नू झका मका पूर्वजर गही रस्ता एदआ गे धरम ककड़ो बरचकी रई। एड्रेस चिआ लगदन, कोटामाटी पद्दा गही नामे हिको, घगरा गुमला नू बरचकी रई ककड़ो, धरम ककड़ो। नम्है पूर्वजर गही सदा और सत और प्राकृतिक गही सुंदर और दौ डहरेन एदआ गे ककड़ो दिस्तार चिच्चकी रई। और असन एकदम बिल्कुल शांत स्वभाव से ककड़ो रई। जब ख़ेक्खा उइय्यी धरम बिमला बहिन तो आ ककड़ो अरगर की कुद्दा हेलरी। बहुत ही सहज और आसान और बहुत ही दौले लग्गी आ मइय्याँ गे। असानुम तेज नारायण उराँव इन्ना समाज गही नलख नलखकरस उल्ला और माख़ा आस बेंजरा हूँ बेंजरकरस और एतना दुनिया नू आस गही नामे मना लक्की रई हुरमी उसन। आस ख़ेल हूँ दौले अस्सदस, भजन हूँ बढ़िया पाड़दस, या मिलन स्वभाव रई कि आस गने भेंट नन्ते ही बहुत अच्छा लग्गी। तो बरा होरमा कुँड़ुख़र नम्है पूर्वजर गही डहरे नू और अपना ख़ोंड़हन ख़ोंड़आ। नम्है ख़ोंड़हा बहुत पवित्र और सदा और अच्छा ख़ोंड़हा रई, लेकिन आ डहरे नू मान इक्का तसे इन्ना नम्है समाज एकदम गोट्टे नू तितिर बितिर मंजा केरा, गोट्टे नू बिखरारा केरा। अन्नु हूँ नाम होस मल नन्दत और चाला तरा, चाला धरम तरा बरना गे अड्डा नू नाम और दूसरा तरा, नल्ला तरा कादत और नन्ना नन्ना आलर गही जो धर्म संस्कृति रीति रिवाज अपनादत और अपनन अम्बदत। बहुत ही जरूरी रई नमा गे ओन्टा जुट और सही दिशा मना गे एन्नेम नमा गे नलख नन्ना पड़रो। ताकि फिर एन ई भजन नू आगे फिर एद्दन और मेन्तादन।